नमो भगवते वासुदेवाय। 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 नमो नारायणाय। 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 हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे।
हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वरी आवाहनं न जानामि विसर्जनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वरी मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी यत्पूजितं मया देवी परिपूर्णं तदस्तु ते अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वरी आवाहनं न जानामि विसर्जनं पूजां चैव न जानामि क्षम्यताम् जगज्जालपालं कनत्कण्ठमालं शरच्चन्द्रफालं महादैत्यकालं नभोनीलकायं दुरावारमायं सुपद्मासहायं भजेऽहं सदाम्भोधिवासं गलत्पुष्पहासं जगत्सन्निवासं शतादित्यभासं गदाचक्रशस्त्रं लसत्पीतवस्त्रं हसच्चारुवक्त्रं भजेऽहं रमाकण्ठहारं श्रुतिव्रातसारं जलान्तर्विहारं धराभारहारं चिदानन्दरूपं मनोज्ञस्वरूपं धृतानेकरूपं भजेऽहं जराजन्महीनं परानन्दपीनं समाधानलीनं सदैवानवीनं जगज्जन्महेतुं सुरानीककेतुं त्रिलोकैकसेतुं भजेऽहं कृताम्नायगानं खगाधीशयानं विमुक्तेर्निदानं हरारातिमानं स्वभक्तानुकूलं जगद्वृक्षमूलं निरस्तार्तशूलं भजेऽहं
समस्तामरेशं द्विरेफाभकेशं जगद्बिम्बलेशं हृदाकाशवेशं सदा दिव्यदेहं विमुक्ताखिलेहं सुवैकुण्ठगेहं भजेऽहं भजेऽहम् सुरालीबलिष्ठं त्रिलोकीवरिष्ठं गुरूणां गरिष्ठं स्वरूपैकनिष्ठं सदा युद्धधीरं महावीरवीरं भवाम्भोधितीरं भजेऽहं भजेऽहम् रमावामभागं कलालग्ननागं कृताधीनयागं गतारागरागं मुनीन्द्रैः सुगीतं सुरैः सम्परीतं गुणौघैरतीतं भजेऽहं भजेऽहं फलश्रुतीदं यस्तु नित्यं समाधाय चित्तं पठेदष्टकं कण्ठहारं मुरारे स विष्णोर्विशोकं ध्रुवं याति लोकं जराजन्मशोकं पुनर्विन्दते नो। इति श्री परमहंस स्वामी ब्रह्मानंद विरचितं श्रीहरिस्तोत्रम्। राजोवाच यया गुप्तः सहस्राक्षः सवाहान् रिपुसैनिकान् क्रीडन्निव विनिर्जित्य त्रिलोक्या बुभुजे श्रियम् भगवंस्तन्ममाख्याहि वर्मनारायणात्मकं यथा हत्ततायिनः शत्रून्येन गुप्तो जयन् वृधे। श्रीशुक उवाच वृतः पुरोहितस्त्वाष्ट्रो महेन्द्रायानुपृच्छते नारायणाख्यं वर्माः तदिहैकमनाः शृणु। श्रीविश्वरूप उवाच धौताङ्घ्रिपाणिराचम्य स पवित्र उदव्मुखः कृतस्वाङ्गकरन्यासो मन्त्राभ्यां वाग्यतः शुचिः नारायणमयं वर्म सन्नह्येद्भय आगते दैवभूतात्मकर्मभ्यो नारायणमयः पुमान् पादयोर्जानुनोरुर्वोरुदरे हृद्यथोरसि मुखे शिरस्यानुपूर्व्यादोङ्कारादीनि विन्यसेत्। ॐ नमो नारायणायेति विपर्ययमथापि वा करन्यासं ततः कुर्याद्वादशाक्षरविद्यया प्रणवादियकारान्तमङ्गुल्यङ्गुष्ठपर्वसु न्यसेद्धृदय ओङ्कारं विकारमनुमूर्धनि शकारं तु भ्रुवोर्मध्ये नकारं शिखया न्यसेत् वेकारं नेत्रयोर्युञ्जान्नकारं सर्वसन्धिषु मकारमस्त्रमुद्दिश्य मन्त्रमूर्तिर्भवेत् बुधः सविसर्गं फडन्तं तत्सर्वदिक्षु विनिर्दिशेत्। ॐ विष्णवे नम इति आत्मानं परमं ध्यायेद्धेयं षट्शक्तिभिर्युतम् विद्या तेजस्तपो मूर्तिमिमं मन्त्रमुदाहरेत्। ॐ हरिर्विदध्यान् मम सर्वरक्षान्यस्ताङ्घ्रिपद्मः पतगेन्द्रपृष्ठे दरारिचर्मासि गदेषु चापा पाशान् दधानो इष्टगुणो इष्टबाहुः
जलेषु मां रक्षतु मत्स्यमूर्तिर्यादो गणेभ्यो वरुणस्य पाशात् स्थलेषु मायावतु वामनो अव्यात् त्रिविक्रमः केवतु विश्वरूपः दुर्गेष्वटव्याजिमुखादिषु प्रभुः पायान् नृसिंहोऽसुरयूथपारिः विमुञ्चतो यस्य महाट्टहासं दिशो विनेदुर्न्यपतंश्च गर्भाः रक्षत्वसौ माध्वनि यज्ञकल्पः स्वदंष्ट्रयोन्नीतधरो वराहः रामो त्रिकूटेष्वथ विप्रवासे स लक्ष्मणो व्याद्भरताग्रजोऽस्मान् मामुग्रधर्मादखिला प्रमादान्नारायणः पातु नरश्च हासात् दत्तस्त्वयोगादथ योगनाथः पयाद्गुणेशः कपिलः कर्मबन्धात् सनत्कुमारोऽवतु कामदेवाद्धयानरो मां पथि देवहेलनात् देवर्षिवर्यः पुरुषार्चनान्तरा कूर्मो हरिर्मां निरयादशेषात् धन्वन्तरिर्भगवान् पात्वपत्यात् दुग्ध्वन्द्वाद्भयादृषभो निर्जितात्मा यज्ञश्च लोकादवताज्जनान्तात् बलो गणात् क्रोधवशादहीन्द्रः द्वैपायनो भगवान् प्रबोधा बुद्धस्तु पाखण्डगणात् प्रमादात् कल्किः कलेः कालमलात् प्रपातु धर्मावनायोरुकृतावतारः मां केशवो गदया प्रातरव्या गोविन्दासङ्गवमात्तवेणुः नारायण प्राणहुद दुर्गेष्वटव्याजिमुखादिषु प्रभुः पायान् नृसिंहोऽसुरयूथपारिः विमुञ्चतो यस्य महाट्टहासं दिशो विनेदुर्न्यपतंश्च गर्भाः रक्षत्वसौ माध्वनि यज्ञकल्पः स्वदंष्ट्रयोन्नीतधरो वराहः रामोऽद्रिकूटेष्वथ विप्रवासे स लक्ष्मणो व्याद्भरताग्रजोऽस्मान् मामुग्रधर्मादखिलात् प्रमादात् नारायणः पातु नरश्च हासात् दत्तस्त्वयोगादध योगनाथः पायाद्गुणेश कपिलः कर्मबन्धात् सनत्कुमारोऽवतु कामदेवा धयाननो मां पथि देवहेलनात् देवर्षिवर्यः पुरुषार्चनान्तरात् कूर्मो हरिर्मां निरयादशेषात् धन्वन्तरिर्भगवान् पात्वपत्या दुद्वन्द्वाद्भयादृषभो निर्जितात्मा यज्ञश्च लोकादवताज्जनान्तात् बलो गणात् क्रोधवशादहीन्द्रः द्वैपायनो भगवान् प्रबोधात् बुद्धस्तु पाखण्डगणात् प्रमादात् कल्किः कलेः कालमलात् प्रपातु धर्मावनायोरुकृतावतारः मां केशवो गदया प्रातरव्या गोविन्दासङ्गवमात्तवेणुः नारायणः प्राह्न उदात्तशक्ति मध्यं दिने विष्णुररीन्द्रपाणिः देवोपराह्ने मधुहोग्रधन्वा सायं त्रिधामावतु माधवो मां
दोषे ऋषिकेश उतार्धरात्रे निशीथये कोवतु पद्मनाभः श्रीवत्सधामा पररात्र ईशः प्रत्यूष ईशोऽसि धरो जनार्दनः दामोदरो व्यादनुसन्ध्यं प्रभाते विश्वेश्वरो भगवान् कालमूर्तिः चक्रं युगान्तानलतिग्मनेमि भ्रमत्समन्तात् भगवत्प्रयुक्तं दन्दग्ध्यरिसैन्यमाशु कक्षम्य धावातसकुहुताशः गदेश निस्पर्शन विस्फुलिङ्गे निष्पिन्द्यजितप्रियासि कूष्माण्डवैनायकयक्षरक्षु भूतग्रहांश्चूर्णय चूर्णयायि त्वं यातु दानप्रमथ प्रेतमातृक् पिशाच विप्रग्रह घोरदृष्टीन् दरेन्द्र विद्रावय कृष्णपूरितो भीमस्वनो रे हृदयानि कम्पयन् त्वन्तिग्मधारासि वरारिसैन्या मीशप्रयुक्तो मम चिन्धि चिन्धि चक्षुंषि चर्मन् शतचन्द्रछादय द्विषामघोनां हर पापचक्षुषां यन्नो भयं ग्रहेभ्यो भूत्केतुभ्यो नृभ्य एव च सरीसृपेभ्यो दंष्ट्रिभ्यो भूतेभ्यो होभ्य एव वा सर्वाण्येतानि भगवन्नामरूपास्त्रकीर्तनात् प्रयान्तु संक्षयं सद्यो येन श्रेय प्रतीपक गरुडो भगवान् स्तोत्रस्तोमश्छन्दोमय प्रभुः रक्षत्वशेषकृच्छेभ्यो विश्वक्सेनः स्वनामधि सर्वापद्भ्यो हरेर्नामरूपयानायुधानिनः बुद्धीन्द्रियमनः प्राणान् पान्तु पार्षदभूषण यथा हि भगवानेव वस्तुतः सदसच्चयत् सत्येनानेन नः सर्वे यान्तु नाशमुपद्रव यथैकात्म्यानुभावानां विकल्परहितः स्वयं नारायण नारायण जय गोविन्द हरे नारायण नारायण जय गोपाल हरे करुणापारावार वरुणालय गंभीर नारायण घननीरद संकाश कृतकलिकल्मषनाशन नारायण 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 जय गोविन्द हरे यमुना तीर विहार धृत कौस्तुभमणिहार नारायण पीतांबर परिधान सुर कल्याण निधान नारायण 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 जय गोविन्द हरे मंजुलगुंजाभूष माया मानुष वेश नारायण राधाधर मधुरसिक रजनीकर कुलतिलक नारायण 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 जय गोविन्द हरे
మురళీగాన వినోద వేదస్తుత భూపాద నారాయణ వారిజ భూషాభరణ రాజీవ రుక్మిణీ రమణ నారాయణ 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 జయ గోవింద హరే జలరుహదళ నిభనేత్ర జగదారంభక సూత్ర నారాయణ పాతకర జనీ సంహార కరుణాలయ మాముద్ధర నారాయణ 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 జయ గోవింద హరే అఘబకహయకం సారే కేశవ కృష్ణ మురారే నారాయణ హాటక నిభ పీతాంబరా భయం కురు మే మావర నారాయణ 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 జయ గోవింద హరే దశరథ రాజకుమార దానవ మద సంహార నారాయణ గోవర్ధన గిరి రమణ గోపీ మానస హరణ నారాయణ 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 జయ గోవింద హరే సరయు తీర విహార సజ్జన ఋషి మందార నారాయణ విశ్వామిత్ర మఖత్ర వివిధ వరాను చరిత్ర నారాయణ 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 జయ గోవింద హరే ధ్వజ వజ్రాంకుశపాద ధరణీ సుత సహమోద నారాయణ జనక సుతా ప్రతిపాల జయ జయ సంస్మృతి లీల నారాయణ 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 జయ గోవింద హరే దశరథ వాగ్ధృతి భార దండక వన సంచార నారాయణ ముష్టిక చాణూర సంహార ముని మానస విహార నారాయణ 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 జయ గోవింద హరే వాలి వినిగ్రహ శౌర్య వర సుగ్రీవ హితార్య నారాయణ నామురళీకర ధీవర పాలయ పాలయ శ్రీధర నారాయణ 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 జయ గోవింద హరే జలనిధి బంధన ధీర రావణ కంఠ విదార నారాయణ తాటక మర్దన రామ నట గుణ వివిధ సురామ నారాయణ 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 జయ గోవింద హరే అచలోద్ధృత చంచత్కర భక్తానుగ్రహ తత్పర నారాయణ నైగమగాన వినోద రక్షిత సుప్రహ్లాద నారాయణ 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 జయ గోవింద హరే నారాయణ నారాయణ జయ గోపాల హరే నారాయణ నారాయణ జయ గోపాల హరే నారాయణ నారాయణ జయ గోవింద హరే నారాయణ నారాయణ జయ గోపాల హరే నారాయణ నారాయణ జయ గోవింద హరే నారాయణ నారాయణ జయ గోపాల హరే
नारायण नारायण जय गोपाल हरे नारायण नारायण जय गोपाल हरे नारायण नारायण जय गोविंद हरे नारायण नारायण जय गोपाल हरे नारायण नारायण जय गोविंद हरे नारायण नारायण जय गोविंद हरे। मंगलम श्री महाविष्णुकु मंगलम माधवाय मंगलम भक्तरक्षकंकु नमो नारायणाय। सुन हे धर्म राजा तुम प्रश्न अति महान लोक कल्याण पाई मनरे उठिला जान चैत्र कृष्ण पक्षरे आसुथिबा से एकादशी केउटी ताहार नाम महिमा कौन कहिबे हे प्रभु एहिटी। श्री कृष्ण हसी कहिले सुन राजा ध्यान रे बरुथिनी एकादशी से दिव्य कवचरे 10,000 वर्षर तपस्यार जेउ फल मिले कष्टरे सेई फल मिले एक दिन रे एही व्रतर भक्ति रे सूर्य ग्रहण रे कुरुक्षेत्रे सुवर्ण दान कले ताहा ठारू बहुत अधिक फल एही व्रत दिथाए। हरि नाम हेउची सत्य धन हरि नाम जीवन भक्ति रे जे जप करे पाए से परम पद शिवंकु मध्य मुख्य मिलिला ब्रह्म कपाल दोषरु मांधाता धुंधुमार राजा माने तारिले ही प्रभावरु स्त्री मानंकु सौभाग्य दे दुख को दूर करे भोग मोक्ष दुहे एही व्रत देखाए। सुनो हे धर्मानंदन एबे कथार द्वितीय भाग नर्मदा नदी कूଳରେ मांधातांकर विराग राज्य छाड़ी जंगल को गले ध्यान रे लीन हेले ओ नमो नारायणाय भक्ति रे जप करिले देह को भूली बसिले निश्चल ध्यान रे चारि पाखरे पशु घुरुथिले मनन डोलिला केबे हरि नाम स्मरण हेउछि शरण जीवनर आधार दुखरे मध्य जे जप करे
ସେ ପରେ ସଂସାର ଏକ ଭୟଙ୍କର ମୋଡ଼ ଆସିଲା ଜଙ୍ଗଲ ମଧ୍ୟରେ ହଠାତ୍ ଏକ କ୍ରୂର ଭାଲୁ ଆସି ଧରିଲା ରାଜାଙ୍କର ପାଦ ମାଂସକୁ ଭାଡ଼ି ଖାଉଥିଲା ଭିତରକୁ ଟାଣୁଥିଲା ଏତେ ବେଦନା ଥିଲେ ମଧ୍ୟ ରାଜା ଶାନ୍ତ ରହିଲା ଏହା କେମିତି ଭକ୍ତିର ଶକ୍ତି କ୍ରୋଧ ମଧ୍ୟ ନ ଆସିଲା ଅହିଂସା ପରମ ଧର୍ମ ଭାବି ସବୁ ସହିଲା ମନରେ ହରିଙ୍କୁ ଡାକିଲେ ହେ ନାଥ ରକ୍ଷା କର ପ୍ରାଣ ସଙ୍କଟରେ ପଡ଼ିଥିବା ଭକ୍ତଙ୍କୁ ଦୟା କର ରକ୍ତ ଭୂମିରେ ବହୁଥିଲା ଅସ୍ଥିର ଶବ୍ଦ ଶୁଣା ଯାଉଥିଲା ତଥାପି ତାଙ୍କ ମୁଖରୁ ହରିନାମ ମାତ୍ର ଆସୁଥିଲା ସେ ଅର୍ଥ ଡାକ ଶୁଣି ଶ୍ରୀହରି ଆସି ଗଲେ ଗରୁଡ଼ ବାହନରେ ବସି ଭକ୍ତଙ୍କୁ ରକ୍ଷା କଲେ ସୁଦର୍ଶନ ଚକ୍ର ଛାଡ଼ି କ୍ଷଣେ ବାର କରିଲେ ଭାଲୁର ମୁଣ୍ଡ କାଟି ସଙ୍କଟ ଦୂର କରିଲେ ଜୟ ଜୟ ନାରାୟଣ ଭକ୍ତ ରକ୍ଷକ ନାରାୟଣ ସୁଦର୍ଶନ ଚକ୍ରଧାରୀ ଶ୍ରୀମନ୍